भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के जब भी गाना के शूट होला, अगर फोटो वायरल होला तो पब्लिक के बढ़ जाला उतावलापन की कब गाना आ जाए देख लेती। तो चलिए आप सबके हम बतावे बनी कि आखिरकार पवन सिंह नेपाल में कितना गाना के शूटिंग कैने है और का मतलब शूट भइले। लेकिन आप सबके साफ तौर पे बता दी, बहुत सारा अपडेट पहले सुने में आई कि फिल्म के शूट होता, गाना के शूट होता, लेकिन आप सबके बता दी कोनो प्रकार के फिल्म के शूटिंग ना भइले नेपाल में केवल गाना के शूटिंग भइल हुए, और वो भी बॉलीवुड ना भोजपुरी गाना के शूटिंग भइल नेपाल में। जी हाँ भैया, आप सबको बता दी नेपाल में कितना गाना भइल तो ये भी बता दी। लेकिन सबसे पहले आप सबको बता दी कि जौन हेलीकॉप्टर वाला वीडियो जौन सोशल मीडिया पे काफी ज्यादा वायरल भइल बा, उ एक भोजपुरी गाना में ही आप सबके देखे के मिली, जौन के अपडेट पहले भी हम दे चुकल बानी। तो जी हाँ भैया, उ तो गाना शूटिंग भइल ही बा, ओकरा अलावा आप सबके बता दी एक और गाना शूटिंग भइल बा, यानी टोटल नेपाल में 2 गाना के शूटिंग भइल बा। और बता दी दोनों गाना काफी गर्दा बा। जी हाँ भैया, आप सब हेलीकॉप्टर वाला ही एक गाना के वीडियो थोड़ा बहुत आउट भइल बा, आप सब देख ले बनी शूट के दौरान के। लेकिन एक और गाना जौन की शूटिंग भइल बटे, तो टोटल भैया 2 गो भोजपुरी गाना शूट भइल बटे, काफी बड़ा लेवल के और काफी अलग गाना। जी हाँ भैया, आप सबको बता दी गाना के म्यूजिक और राइटिंग बहुत लाजवाब बटे, काफी कुछ हम पता करके आप सबका अपडेट दे रहा बनी। जी अभी आप सबके बता दी जब गाना आई तो एकदम गर्दा मचा दी, काहे कि भैया बहुत ही जबरदस्त गाना बटे और बहुत ही जबरदस्त गाना के शूटिंग भइल बटे। जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त गाना आवे वाला बा, बहुत जल्द आ रहल बा पूरा तरह से भैया गर्दा मचावे। जी हाँ भैया, 2022 में आवे जा रहल बटे, ई ना कि 2022 में कई मतलब महीना बाद ना, जैसे 2022 शुरू होता ओकरा भैया कुछ दिन के बाद ही गाना रिलीज हो जाए बहुत जल्द। हम आज या कल बता दें कि हेलीकॉप्टर वाला जो गाना शूट भइल बटे, वो गाना कब रिलीज होई, काहे कि अपडेट खातिर हम मैसेज भी कर दिल बनी, अपडेट मिल जाई तो हम आप सबको बता दें। लेकिन इतना जानी कि भैया दोनों गाना वाकई में गजब के मतलब जबरदस्त गाना बटे। जी हाँ भैया, पवन सिंह का इसे आज शो बा, आप सबके पता बा। जी हाँ भैया, पवन सिंह नेपाल से इंडिया आ गई बने। जी हाँ भैया, तो हम अपडेट पता करिए तो आप सबको बता रहे हैं नेपाल में 2 गाना की शूटिंग बटे और दोनों गाना एकदम माइंड ब्लोइंग यानी बहुत जबरदस्त बटे और एकदम जल्दी आ रहा बा 2022 में गर्दा मचावे। तो जी हाँ भैया, तैयार रही, गर्दा मचे वाला बा, धमाका बहुत सारा होखे वाला बाटे। जी हाँ भैया, अपडेट कैसा लगल और जब गाना आई दोनों तो कितना ज्यादा तहलका मचाई और कितना जल्दी भैया गाना आ जाए, कमेंट सेक्शन में अपन राय जरूर दी। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।